ऐसा भीषण डकैती मैंने आज तक कोनो इतिहास में ना बोल रखो। इतना भीषण डकैती ट्रैक्टर ट्राली लगा के आज सैकड़ों आदमी बंदूक के साथ आके ई सब घर ढा के बंदूक सब उड़ा दे। बड़ा बाबू के बाप है आयल बड़ा है उड़ा दे जाए ना दे लो पेशाब ना करे दे लो आ मुँह में लुगा सब काटिए के लेके चल गए देखते बानी तीन उन सब। हाँ सब टाट से घर बनल रखा सब आई टीना उना सब लेके चलिए गए बालू। अच्छा ई सब जेसीबी के चक्का जौन बा ई लागल बा, बाकी जेसीबी के द्वारा ई घर के ढा देहल गइल बा। रउआ लगिन देख सकता फागुन में होली के बहार बा, आई होली के साथ साथ ही फागुन में डाकुओं लोग के भी बहार बा। हम सही कह रहा बानी, साथी रेशन भी चोरी कर रहल बा कि हम पकड़ा ना जाई। खैर अब देश इंडिया है और इंडिया में कानून अंधा बा ई सब कोई जानता, लेकिन लंबा भी बहुत बा, सातिर बक्सल भी ना जाला। खैर बात तो कानून का है, लेकिन सबसे पहले हम बता चाहते ना, अभी हम मौजूद बानी सरिस्वा और बेतिया के बीच में मिर्जापुर में। और मिर्जापुर में एक ऐसा चोरी भइल बा कि रउआ सुने तो रउआ सुन करके आश्चर्यचकित हो जाए कि शायद ऐसा भी होला रात में। कल रात में सेमत जरावे के रहे और सेमत जरैला के बाद जे बा बहुत लोग आ करके आई बनल घर के जेसीबी के द्वारा और कुछ हाथ के बल प्रयोग करके ई घर के पूरा ढा देहल गइल बा। रउआ देख सकतानी कैमरा में सामने जौन बा ईंटा के तरह बिखरल पड़ल बा, हेनऊ करिया देख सकतानी रउआ। बाकी एने चिनासी रउआ के तौर पर हम देखाएं के चाहें तो रउआ देख सकतानी हेदे जेसीबी के चक्का जौन बा ई लागल बा, बाकी जेसीबी के द्वारा ई घर के ढा देहल गइल बा। रउआ लगिन देख सकतानी लगिन आ ओकरा बावजूद रउआ हे साइड से लाखों रुपया के जौन बा एक घर मालिक के जौन बा नुकसान हो गइल बा। पूरा सच्चाई का बा का वजह से जे बा ई घर गिरल बा, इस चीज़ बा जौन ई घर मालिक के बाद जानला के बाद पता चली। के बा यहाँ के बा घर वाला के बनी बताइए। नहीं हमारा संगे जे बा घर के मालिक बनी यहाँ के का वजह भइल बा, का घर काहे गिर गइल? ए घर काहे गिर गल, ई जमीन हमनी के बाबादन से हमनी के बाटे ठीक बा। अच्छा। प्रॉपर्टी डीलर केहू के जमीन केहू से लिखा गया हुआ अतिक्रमण के भाव से। अच्छा। ई इनकर उहे पैसा बा पकड़ी के हूँ सुननी ई रात के साजिश करके रात के जेसीबी लिया। अच्छा ई घर गिरल कब बा? ई रात में गिरल बा 1 बजे के करीब में। 1 बजे रात? हाँ 112 के हम फोन कैले बानी 2 बजे रात के आके इंक्वायरी भइल बा। एबार मुफसिल थाना भी आई आ जितना सामान रख हमारा 10 क्विंटल छोड़ 50 बोरा सीमेंट रखो मोटर वोटर रखो और लोग के पेटी उटी जो बाप मातारी के पुरानका गहना आ जौन पैसा मैंने मटेरियल के दियात लखो उहाँ से दियात लखो 50,000 रुपया करीब मर लखो वो लोग के पेटी उटी से देखिए रोड पर छिटल बा सब सेनु रोड गिरल भई देखिए कई गो सब फेंकल बा उधे सब टाटी उटी सब लाद के गेल 4 गो ट्रैक्टर लेके आई रहे क्यों 10-12 गो बोलेरो रहे आ सैकड़ों आदमी आई रहे बंदूक के साथ ही हमरा बोला हमनी गाँव में सुतन मातारी बाप इमे सुतत रहलो। आ माल जाल इमे रहत खाना पीना लो अपन इमे बनावत लखो आ चूल्हा उला सब फोड़ दिले बालू बर्तन तो सब लाद के लेके चल गेल बालू। कुछ नहीं खे? हाँ कुछ नहीं के देखी ना रउआ के सामने देखी ना घर की स्थिति देखी ना थोड़ा ये चल के दिखाइए। अच्छा रात में जेसीबी जेसीबी के द्वारा जेसीबी के द्वारा हाँ जितेंद्र सिंह भूतपूर्व। अच्छा ये चोरी में का भइल बाटे? चोरी में देख लिया छड़ लख सब बांध के बीम धर लख सब छड़ उंगार लख लेके चल गए बालू 50 बोरा सीमेंट में है छोड़े वाले 10 को 5 गो बोरा छोड़े बालू 50 बोरा में सीमेंट गिरल लख। अच्छा 50 बोरी सीमेंट? हाँ सीमेंट गिरल लख टाटी उटी सब काटिए के लेके चल गए देखते बानी तीन उन सब से गिरल लख। हाँ सब टाट से घर बनल लख सब आई टीना उना सब लेके चलिए गए बालू। अच्छा ये सब टीना उना सब टूटा हुआ बिखरा हुआ जो है आप देख। अच्छा ये सीमेंट 50 बोरे में इतना बचल बा? इतना बचल बा। सरिया? हाँ सरिया हुआ सब उठा के लेके चल गए बालू कुदारी ल बेलचार ल जोन काम करे के जोन तगाड़ी उगाड़ी जोन लागेला है ना करिया थोड़ा ये दिखा चूल्हे फोड़ दे बालू चूल्हे के फोड़ दे बालू देखी चूल्हे की स्थिति दिखाई चूल्हे मार लखाई। अच्छा चूल्हे खाना बनत हां ये खाना बनत लखा। हां अच्छा तो पुलिस प्रशासन के द्वारा अभी का बताया? पुलिस प्रशासन तो आइल रात में? हाँ रात में 112 के गाड़ी आइल बा एबार फिर मुफसिल थाना भी आ रहल बा। ऐसा भीषण डकैती मैंने आज तक कोनो इतिहास में ना बोल रखो। इतना भीषण डकैती ट्रैक्टर ट्राली लगा के आज सैकड़ों आदमी बंदूक के साथ आके ई सब घर ढा के मैंने भीषण डकैती सारा सामान उनका बांध रहा पेड़ में हमारा बाप माता वहाँ से पूछा ना बाबूजी। हाँ है ना उनका क्या चारों से बंदूक से घेरल रहा तो बोलबो तो मार देम तो कहला जो मारियो तो हमरा के मारियो दे तो। हाँ
हाँ इनका के बांध रहा सब मुँह पर कपड़ा उनका माई के कपड़ा आ सब लाद के जब ले गए बड़ा तब इनका के छोड़ रहा तब गाँव में जाके हल्ला करिए तो हमने को सही सो आ तब पुलिस के 112 पर फोन बोलो तब पुलिस आई 2 बजे करीब में 2 बजे का हाँ हाँ 1 बजे की घटना हो 1 बजे का हाँ 1 बजे घटना हो आ 10 आदमी हमारा गाँव कर रखा सैकड़ों आदमी तो पकड़ी कर रखा अच्छा तो कुछ जे लोग यहाँ आई रहे वो लोग में से कुछ हाँ चिन्ह तरह पहचान में आवता है हाँ अच्छा रात रउआ के उठा के लेके गए रहे लोग की क्या घिसियावो हाँ हाँ कहाँ ले जाकर रख ले रहे लोग होने दुकानकार होने बनले रहे होने कहलो से बंदूक सब उड़ा दे बड़ा बाबू के बाप है आइल बारे है नु आ उड़ा दे जाए ना दे लो पेशाब ना करे दे लो आ वो मुँह में लुगा ठूस के आ वो में से 5 आदमी आवे आ तुरवावे आ देखे जे भइल के ना भइल 2 घंटा ले तनी आ वो बांध के हमने के ऐसी कैले रहे लो अस्थिर कैले रहे लो जनी आ मोटर के बेटा अथी मोटर सा घिस के ले गए लो 10 कोस अंदर में ले चल के वो चिल्ले वाली शशि भूषण पारे के जितेंद्र सिंह के बाकी देख सकतनी यहाँ लोग के इल्जाम जौन बा डायरेक्ट लगा रहल बनी लोग बाकी रउआ सोच सकतनी यहाँ के चोरी जौन बा के तरह के चोरी भइल बा बाकी ये स्थान के बारे में बता दी हम कि सरिसुआ आ बेतिया के बीच में मिर्जापुर गांव पड़ेला और नहर जौन बा एगो बड़ा नहर बा उन नहर के बगल में जौन बा ई घटना भइल बा बाकी घटना के लेकर बोले का सोचता नहीं लगिन अपन राय जौन बा कमेंट में जरूर बताम लगिन बाकी देखत नहीं लगिन द टाइम्स ऑफ इंडिया देखते रही धन्यवाद।